কাইটার কম নেয়া লাগি পড়ি গলিস তোর আয়া কম নেই তো গলা আছে 2 মাস লে তোর আয় বুয়া কাইটা কমাইছি আজকে পিলা কেত নাক টকি কেত काय बाराय आई बुला कुकुर उठ कोना गला तो काय गुडा लाइन मार के गलाच काय ए सिरे गुडर माय जीवन के लाइन मार के गलाच चोर छोड़ा बुला कुकुर रूप का खाऊ तार आया तो गला আছে रो तार आया का मिसा আছে ए कुकुर मिसा আছে केते के बुझছি मैं घुमाय देत करबी आसत कान फुटी गला फोन बादलान काय बोले ना है जीविस ना रा हेलो हेलो भांजा आपनकर पोरो रिजल्ट आछे रिजल्ट आइला আছে কোনটা চেক রান বাবু না না তোমার পোरो रिजल्ट आछे হ্যাঁ আমার বাবুর সাঙ্গ না তোমার পোरो তো ও পরীক্ষা দিলা যেটা আইলা আছে হ্যাঁ বাবু সাইন দিবি এলে পাশে লাগ পেলালা বাবু তোমার পুয়া পেল হই যাইছি तेंदारे फर्निचर ना लगाइस और भयंकर बेफी गलिस बारे तुम्हें काय करबी तो फर्निचर ना करिस दहनी मोर लवर আছে বলতে जानलिस तो एतरा तोर गोटा बेटा फेल होइला मके उड़ी उड़ी रहिस আজি আসো না তারা यार কোনা গলা কুকুর সিরা গুড়া বাটে গলা कोटपाड़ केड़ा केड़ा सुंदरी ठोकी मना की हो रे भयंग लाइन मार देना सिरा गुड़ा गला हसो अरे आया तो गोला 2 मास ले की हो रे कुकुर बुली जा गला हसो पूरी पूरा आज मिलता काले होता कोनिया कार गरा दिली और बंदा गरा मिल सीता है पूरी गोटा पूरी है मुक्सेट है जगह और बंदा ला फोन पर भी जानी पूरी मिल सी नो हाँ हेलो हाँ ये होलगा पी लगा निकाली अरे मोर मामा फोन लगाला तरा हेलो हाँ हेलो पूरी आते पूरी गोटो ओइले होता हो बोलना लागसी जीवन हैं कायटा डाबू कसे मिळते डाबू मी देवी हो मोर बेटी की देवी का डाबू देला पर होइला काय हैं आइटा टेंशन काय के छे मोर बेटी की देल तो मोक डाबू दे बस मैं तो मोर मुंह देखाई भी होइला काय हां टेंशन नहीं होया कि ना तो होंजा अच्छे तो काय टेंशन लेने का नहीं देने का है आज ही तुम्हार रिचार्ज बार होला काय को ती कोण है यार कागज लगाई तोर काय काम আছে की हो रे खराब लगे लगाई दी तबे अगर बराबर जाई देखो तबे आदि हाजी मोर जीवन मनसी गला रे वासो आई चोर छोड़ा कुकुर पेलेला আছে हां तार आज गोरे बांधी कर मार बिता हां कोना लुक केतक बोलसी हां मो फोन करले हो आई तो सुनते रहली मुई निसा हां हैं आगे बोलला हैं के लेला बोले हां आई जीविता का डोगरा मार बिता बाबा এই সরপঞ্চ আর পিলা জানিস কি নাই হ্যাঁ এই মিটার পেলেই গেল কি করে কথা
নয় বাবা আর এমএলএ গোর আরি চাকর গোর টপি কথা মোর সঙ্গে কপি লিখি দিলা জনতা রন্তা এদিকে লাগিস আর গোর কথা মেমোর জানিস না তার ওই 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 তার এই ভোটটা পিলা বেটা এই মিশা মোর সঙ্গে রালা মোটা দিক দিয়ে কপি উতরে এই মিশা তো নিয়ে গেল বুঝলে তুই তুই কাই রে হ্যাঁ চল বাবা চল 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 দেখো তুই এনতে তো তো করা হ্যাঁ তো করা ইয়া বড়াও বাঁধা তোর উপরে কত খরচা করলিছ আইলে ওর বেড়া কে আমার তো বেড়া নি মোর কিডনি বিগলিস হ্যাঁ বাবা কাটা বিগলি তুই তুই গায় চনকরা না মিললা কাইটা তুই বাসিলি ওই পাটো পড়ি করে মুয়ে আজি এড়কি বুলতানে মাডকাই বি আছে মাডকাই বি আছে আজি মোকে তো আজি গোরে বাঁধি করি মোর বাবা আজি মোকে হাসি আছে काय गीत गाई रे छोनेकरा बाबा छोनेकरा अभी मजा आएगा क्या बोलते कंपनी मुई आजी पाठ पढ़ी कि ना पाठ पढ़ ली आजी आजी पहली गली छी এটা মু শিখে দে হ্যাঁ তুই তো অত দিন না পাঠ পড়লিস নি ভূমিকম্প কাকে কুয়া যায় बाकी मन के এটা মু শিখলি আর গোটা প্রশ্ন बाबा को আমার জাতীয় জল কোনটা मोदो এটা মু শিখলি তোমার काय तो मार दिस बाबा আর লাগে না ওগারা আমার জাতীয় খেল কোনটা ক मोबाइल दी दखली इसका फ्री फायर এটা মু তো কেলি গলি নি হ্যাঁ হ্যাঁ নমস্কার মোর সাপোর্ট করবা ভাই বইনি মানকে আর এমনি সাপোর্ট করতে রুয়া দেখো আজকে আমার গেট অফ দেশিয়া ম্যাট্রিক ফেল গোটা বানাইলো এতে ওটা শুনি শুনি আমি ভিডিও শুটিং করকে যাই ভাই এটা লাইক করা শেয়ার করা কমেন্ট করা আর সাবস্ক্রাইব করবাটা না ভুলকা দেখো আজকে এতে চোর ছোড়া পুরা পেলে বাস ফ্রি ফায়ার এটার মাস্টার মোর কাইটা শিখাইছিল রে হ্যাঁ দেখলাস পুড়ি মারলা পুরা কথা হ্যাঁ রହୁଛୁ ଧନ୍ୟବାଦ।